मरले बारे बारे मार मुआर से बाबू मरले बारे बारे मार मुआर से आप सुन रहे हैं एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति हाजीपुर वैशाली। तोहरे चक्कर में छूट गइल बा पढ़ाई रे दिन तक घरवा में हो खता लड़ाई रे तोहरे चक्कर में छूट गइल बा पढ़ाई रे दिन तक घरवा में हो खता लड़ाई रे बात ना करब हमारा बाबू मरले के बारे बारे मार मुआर से बाबू मरले बारे बारे मार मुआर से आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति कंचन राज हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दुनिया के हर खुशी करे पाल टाइम रे जवन जवन पहला सब छाना में पुरानी रे दुनिया के हर खुशी करे पाल टाइम रे जवन जवन पहला सब छाना में पुरानी रे जाई तरह सोके जाई तरह सोके दिल लगइल राहुल करे से बाबू मरले बारे बारे मार मुआर से बाबू मरले बारे बारे मार मुआर से। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।